ꯃꯌꯥꯝ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯩꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤꯗꯤ ꯌꯥꯝꯅ ꯏꯆꯝ ꯆꯝꯅ ꯊꯣꯡꯖꯕ ꯑꯩꯒꯤ ꯉꯁꯤꯒꯤ ꯂꯟꯁ ꯑꯥꯏꯇꯦꯝꯗ ꯊꯣꯡꯕ आइटम दुनिया तो मैं शेयर तौजरगे मैम नरांग नूदांग मोटोर खरा लौरगा इसिंग तिंगचलगा थनमनेबको नोंगालगदी फजना पक्थोकना लेरमे अदुबु आइना थोंगदबा हिंजांग आइटम सिंगदुगीदमक्ता सिगा रेडी तौरे मचन खरा सिंग खरा सोयरे हरिबो मोरो अतेकपसु खरा सोयरगा थमे अदुगा असिगना मुग लेरे फदिगोम खरसु लेरे असि ओरोल हवाइनिको ओरोल हवाइ सिदि अखोइना चाबदसु जामना कानै हक्चांगदा मांग लेते जामना फबा हवाइनि अदुगा असिगला लेरे मोटोर सिंगुनि नंथांग तिंगम मोटोर दुनि असिगा थांगलगा थमेको असिगा खरा फतबा जावबा सिंदुसु लोइना मनदोगा हापचंदोइनिको खराबुदि मनदोगरे अमनि दुम जावरेबको अदुगा मेथी लेरे जना मकंग तेजपत्ता मोरो अकंग जीरा से लोइना थौरांग तौरगा इन पोचै सिंजे सेगा थमजरे मैम अदुगा इंजांग से थोंबा होरसी अदुगीदमक्ता मोटोर से आइना हापचले कुकर मोटोर से हापचले फटबा जावबदो लौथोखरबने अदुमक्तदा सुम अमनि जावरमे अदुसु आइना खुदसिना खल्लगा लौथोएबको मोटोर सिंसे लोइना हापचलगे आइगी चानुपादी सिगी इंजांग से साथीना पामजे अदुना माना थोंगु हाइना हाइबदगी थोंगमनेबको ओरोल से हापचलसी ओरोल से फजना सेंगा चांगजुगा थमबनेबको ओरोल हवाई से हापचले ओरोल हवाई से होरेन लोइना तोइरनिको मोटोर से मुंदी मुल्लगा तोइदबदो अदुगी चांगदो ओइहंदुइनेबको अदुना पुन्ना हापचनजरे हवाई सिगा मोटोर से खरा कल्लीदना अदो ओइरगसु होरेन मुनबददी मुल्लगा तोइदि पुरा मफोन ताना तोइबदो ओइरेबको हरिबोपसु हापचनजरे हरिबोपसे अटेक पोइरगना मोइना हावबो हेलेदो अटेक पोदो एंगोंदा लेइते अदुना अकंग बोइना हापचले मोरो असोइबसिसु हापचलगे सिंगसिदि हावखिरोइगे हौजि अदो सुमाइना तौरगा आइना असिगम हापगे थुमसे हौजि हापिबो थुमसिना मतुंगदा अमु हापरोइदबनिको हसु चपचाना ये चागदबा चांगदो हापचनजरे अदुगा सिगा हापिसे हौजि अंकम बिलाती सुथारुम आइना चामच तंखाय अमा हापचनजरे असिसे हापगा इसिंग खजिगमा हापगे इसिंग जे जामना हापोइको हौजि कुकर सिगा कामकपा मतमदा इसिंग से जामना हापगदी कामकपा मतमदा लोइना पाथायबको अदो मपो आई अदुना आई इसिंग जामना हापत्रे सुमाइन तौर कुकर से थांगले अदुगा सिटी अहुम मरिरा कामाबा मतुंगदा आइना कुकर से हांगदोय अदुमक्ता जे कुकर से पाथबगी दाग चूरगा लेरे चूरगा लेरे कुकर से हांगदोगदी जेंगसे मोटोर से लोइना मुल्ले मंगल जो हाइको मंगल से लोइना मुल्ले अदुगा ओरोल सिदि फजना मुल्लगा लेरमेबको अदो होजि असिगम इसिंग खरा हापचनजरगे इसिंग हापचलगा खाबै मन ओखाइरगा जेंगगे इसिंग जैना हापकदबा चांगदो हौजि चपचाना हापचलगा ओखाइरबनेबको से सुमाइना तौना ओखाइरे ओरोल दुदि फजना मुफोन ताना मुल्ले अदुगा मोटोर सिना मुंदी मुल्लगा को अखोगी जामना मुफोन ताबदो नतेबको हरिबोपसिसु जामना फजना मुल्ले जें हरिबोपसे अकंगबा हापखिबनी अदु मुल्ले असिसिना होरे चाबरे जामना हावेबा इंजांग सिगा थिंगनबा मतमदा पामजबगी अदुदि खंगदे हरिबोपसे याम पामजै अदुगा आई हौजि सिगा सोक तौनबैनी हाइदना गैस ऑन तौरगा खांग मा थांगचरे खांग सिगा हापिसे आइना मास्टर ऑयल नि अचा थावदोइना हापचनजरे अदुगा आइना ngasai थौरांग तौरगा थंबा मरोइ सिंगदो हापगा सोक तौदोइनि अहानबदा तेजपत्ता हापचनजरे अदुगा मोरो अकंगमदुसु हापचलगा खाबैसिना ओखाइजरे खाबैसिना ओखाइरगा अमकमु ngahagamuk sumaina खाबैसिना ओखाइना लेरगानेको खरा मचु से लेसले हाइबा कांदुगो ngasai आइना थौरांग तबा मसला सिंगदो लोइना हापचलनि मसला आइबु कैनो मेथी अदैदि जीरा जना मकंग बदु तो अंकम लोइना हापचन मेथी चाबा जामना फैये अदो खoi सादा जामना कानाबा लेयेना हाय अदो सुमाइ तोना हापचनजरे हापचलगा असिसुमु खाबैसिना nga ओलगा ngौरनि जामना काबा नतबिदने प्रेक प्रेक लाउना माइ मखोन मा थोगला कनेबा अदुगी चांगदो ngौरगा आइना ngasagi हिंजांगदो हवाय फुटपदो अदुदो आइना अहामरा खाबैना कोलगा खजिका हापचंगनेबको खाबैना कोलगा अहामदा मैसे लेथरगा हापचलगदिको थावदो मागी महाउदो थावगी महाउदो अदुदो मथक्ता पाइखत्रने अदुगा महाउ मांगबदो मांगदेबको असना सुमाइ तौरगा सोक तौरनी अदो खाबैसिना ओखाइरगा मिक्स तौसलेना फजना को सोक त तौगिबा मचन जिंगदो लोइना खाबैसिना ओखाइरगा मिक्स तौसले अदुगा ओखाइरबा मतुंगदा हौजि लेहौरिबा अतगे हवाइ सिंगदुसु लोइना हैजलगे इना सिदा सुमाइना लोइना हैजनजरे हैजलगदी अंकम असे मुन्ना कुकर से मचु से लोइरे मनुंगदा फजबना लोइरमे आइना बिलाती सुटा हापचनगिबदुनानि अदुगा जीरा सु खतंगमा चाइसले जीरा सु चाइसलगा फजना सौगलगे याबको मरै मुन्ना सौगलगे जीरा से हापचलगा मुक सुमाइना हाइफेतंग ओखाइरगे याबको मागी जीरा से फजना सौरा मिक्स तौसनबैना फजना तिना किनबगिने आइदो ओखाइरिनेबको अदुगा
ꯁꯧꯕꯁꯨ ꯍꯧꯒꯠꯂꯦ ꯍꯤꯟꯖꯥꯡꯁꯦ ꯁꯧꯕ ꯍꯧꯒꯠꯂꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯉꯁꯥꯏ ꯑꯩꯅ ꯁꯤꯡ ꯈꯔ ꯁꯣꯏꯔꯒ ꯊꯝꯕꯗꯣ ꯑꯗꯨꯗꯣ ꯍꯧꯖꯤꯛ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯖꯔꯦ ꯑꯩꯅ ꯁꯣꯛ ꯇꯧꯕ ꯃꯇꯝꯗ ꯁꯤꯡꯗꯣ ꯍꯥꯞꯄꯤ ꯅꯠꯇꯦ ꯁꯣꯛ ꯇꯧꯕ ꯂꯣꯏꯔꯒ ꯁꯧꯒꯠꯂꯒꯅꯦꯕ ꯑꯩꯅ ꯍꯥꯞꯄꯤꯕ ꯁꯤꯡꯁꯦ ꯑꯗꯨꯒ ꯈꯥꯕꯩꯁꯤꯅ ꯐꯖꯅ ꯑꯣꯠꯈꯥꯏꯔꯦ ꯑꯗꯣ ꯃꯔꯩ मुन्ना ꯃꯍꯥꯎ ꯂꯩꯅ ꯑꯝꯇ ꯁꯧꯗꯣꯛꯍꯜꯂꯒꯦ ꯍꯤꯟꯖꯥꯡꯁꯦ ꯐꯖꯅ ꯁꯧꯔꯛꯑꯦ ꯍꯥꯏꯕ ꯀꯥꯟꯗꯨꯒ ꯑꯩ ꯍꯧꯖꯤꯛ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯒꯦ ꯐꯗꯤꯒꯣꯝꯁꯦ ꯈꯔꯗꯪ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯦ ꯐꯗꯤꯒꯣꯝꯒꯤ ꯃꯍꯥꯎꯁꯤꯅ ꯍꯤꯟꯖꯥꯡꯁꯦ ꯑꯃꯨꯛ ꯍꯦꯟꯅ ꯃꯍꯥꯎ ꯂꯩꯍꯜꯂꯦꯕꯀꯣ ꯑꯗꯨꯗꯨꯅ ꯑꯩꯅ ꯐꯗꯤꯒꯣꯝꯁꯦ ꯑꯃꯨꯛ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯖꯔꯦ ꯐꯗꯤꯒꯣꯝꯁꯦ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯃꯨꯛ ꯃꯩꯁꯦ ꯌꯥꯝꯅ ꯀꯨꯏꯅ ꯐꯨꯠꯇ꯭ꯔꯦꯀꯣ ꯑꯩ ꯃꯩꯁꯦ ꯊꯤꯡꯖꯤꯜꯂꯦ ꯃꯩꯁꯦ ꯊꯤꯡꯖꯤꯜꯂꯒꯗꯤ ꯈꯥꯕꯩꯁꯤꯅ ꯑꯝꯇ ꯐꯗꯤꯒꯣꯝꯁꯦ ꯑꯃꯨꯛ ꯑꯣꯠꯈꯥꯏꯖꯔꯦ ꯃꯌꯥꯝ ꯑꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯅ ꯉꯁꯤꯒꯤ ꯍꯤꯟꯖꯥꯡꯁꯦ ꯑꯩꯅ ꯊꯣꯡꯖꯔꯦ ꯃꯌꯥꯝꯁꯨ ꯊꯣꯡꯅꯔꯝꯒꯅꯤ ꯑꯗꯣ ꯃꯌꯥꯝ ꯍꯥꯏꯕꯤꯔꯛꯑꯣ ꯍꯥꯎꯒꯗꯕ ꯃꯥꯟꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯎꯔꯣꯏꯗꯕ ꯃꯥꯟꯕ꯭ꯔꯥ ꯑꯩꯒꯤ ꯏꯆꯥꯅꯨꯄꯥꯁꯤꯁꯨ ꯌꯥꯝꯅ ꯄꯥꯝꯖꯩꯌꯦ ꯑꯗꯨꯒ ꯍꯧꯖꯤꯛꯀꯤ ꯑꯁꯤꯒꯤ ꯁꯤꯖꯟꯁꯤꯒꯁꯨ ꯌꯥꯝꯅ ꯆꯥꯕꯗ ꯍꯥꯎꯕ ꯍꯤꯟꯖꯥꯡꯅꯤ ꯃꯌꯥꯝꯁꯨ ꯁꯣꯏꯗꯅ ꯇ꯭ꯔꯥꯏ ꯇꯧꯕꯤꯔꯣ ꯊꯣꯡꯕꯤꯔꯣ ꯑꯗꯨꯒ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤꯕꯨ ꯁꯞꯄꯣꯔꯠ ꯇꯧꯕꯤꯔꯤꯕ ꯏꯆꯤꯟ ꯏꯅꯥꯎ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯄꯨ ꯑꯩꯅ ꯊꯦꯡꯛ ꯌꯨ ꯍꯥꯏꯖꯔꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯅꯧꯕ ꯏꯆꯤꯟ ꯏꯅꯥꯎ ꯃꯌꯥꯝꯅ ꯑꯩꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯌꯦꯡꯕꯤꯕ ꯂꯩꯔꯒꯗꯤ ꯄ꯭ꯂꯤꯖ ꯁꯕꯁꯀ꯭राꯏꯕ ꯇꯧꯔꯒ ꯁꯞꯄꯣꯔꯠ ꯇꯧꯕꯤꯔꯝꯃꯣ ꯑꯗꯨꯒ ꯃꯊꯪꯗ ꯑꯃꯨꯛ ꯑꯅꯧꯕ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯗꯁꯨ ꯉꯁꯤ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯅ ꯉꯁꯤ ꯊꯣꯡꯖꯕꯁꯦ ꯁꯤꯒ ꯔꯦꯗꯤ ꯇꯧꯔꯒ ꯇꯦꯡꯀꯣꯠꯁꯤꯒ ꯈꯥꯏꯗꯣꯛꯆꯔꯦ ꯃꯌꯥꯝ ꯈꯥꯏꯗꯣꯛꯑꯒ ꯑꯩꯅ ꯑꯃꯨꯛ ꯑꯁꯤꯒ ꯆꯥꯅꯕꯒꯤ ꯍꯤꯟꯖꯥꯡꯁꯤꯗꯤ ꯔꯦꯗꯤ ꯑꯣꯏꯔꯦꯀꯣ ꯑꯁꯤꯒ ꯆꯥꯅꯕꯒꯤꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯅ ꯑꯃꯨꯛ ꯑꯩꯅ ꯁꯥꯏꯠꯀꯤ ꯗꯤꯁ ꯑꯃꯃꯨꯛ ꯊꯧꯔꯥꯡ ꯇꯧꯔꯦ ꯑꯗꯨꯗꯤ ꯑꯩꯅ ꯁꯤꯗ ꯕꯣꯔꯥꯁꯨ ꯈꯔ ꯁꯦꯝꯖꯔꯦꯕꯀꯣ ꯕꯣꯔꯥꯁꯦ ꯑꯩꯅ ꯍꯧꯔꯒꯦ ꯍꯥꯏꯅ ꯁꯤꯒ ꯁꯦꯝꯃꯤꯁꯦ ꯃꯆꯜꯁꯦ ꯐꯗꯤꯒꯣꯝ ꯈꯔꯒ ꯄꯇꯥ ꯀꯣꯕꯤ ꯈꯔꯒ ꯍꯥꯏꯗꯤ ꯕꯟꯙꯥ ꯀꯣꯕꯤ ꯃꯅꯥ ꯇꯥꯕꯤ ꯀꯣꯕꯤꯒꯅꯤ ꯑꯩꯅ ꯁꯣꯏꯔꯒ ꯕꯣꯔꯥꯁꯨ ꯑꯃꯨꯛ ꯍꯧꯖꯔꯦ ꯃꯌꯥꯝ ꯕꯣꯔꯥꯁꯨ ꯍꯧꯔꯒ ꯑꯩꯅ ꯁꯥꯏꯠꯇ ꯊꯝꯃꯦ ꯃꯌꯥꯝ ꯍꯥꯏꯗꯤ ꯁꯥꯏꯠ ꯆꯥꯅꯕꯒꯤꯗ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯊꯧꯔꯥꯡ ꯇꯧꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯄꯥꯟ ꯑꯃꯦꯠꯄꯤ ꯑꯃꯁꯨ ꯌꯥꯎꯔꯦ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯒꯤ ꯉꯁꯤꯒꯤ ꯂꯟꯁ ꯇꯥꯏꯝꯒꯤ ꯑꯥꯏꯇꯦꯝꯁꯤꯗꯤ ꯃꯌꯥꯝ ꯍꯥꯎꯕꯗ ꯁꯥꯊꯤꯅ ꯍꯥꯎꯔꯦ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯣ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯔꯒ ꯆꯥꯛꯁꯨ ꯈꯖꯤꯛ ꯑꯃ ꯂꯩꯔꯦ ꯁꯂꯥꯗ ꯑꯃꯁꯨ ꯔꯦꯗꯤ ꯇꯧꯔꯦ ꯁꯂꯥꯗ ꯑꯃꯁꯨ ꯌꯥꯎꯗꯕ ꯌꯥꯗꯦꯀꯣ ꯁꯂꯥꯗ ꯁꯤꯃꯁꯨ ꯌꯥꯎꯔꯦ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯨꯒ ꯆꯥꯛꯁꯨ ꯁꯤꯁꯤꯒ ꯊꯧꯔꯥꯡ ꯇꯧꯔꯒ ꯊꯝꯖꯔꯦ ꯃꯌꯥꯝ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯩꯒꯤ ꯂꯟꯁ ꯇꯥꯏꯝꯒꯤ ꯊꯥꯂꯤꯁꯦ ꯀꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯔꯤ ꯃꯌꯥꯝ ꯈꯪꯍꯟꯕꯤꯔꯣ ꯃꯌꯥꯝ ꯍꯥꯎꯒꯗ꯭ꯔꯥ ꯍꯥꯎꯔꯣꯏꯗ꯭ꯔꯥ ꯑꯗꯨꯅꯤ ꯆꯝꯇꯛꯅ ꯊꯣꯡꯖꯕ ꯑꯩꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤꯡꯁꯦ ꯃꯌꯥꯝ ꯁꯞꯄꯣꯔꯠ ꯇꯧꯕꯤꯔꯛꯎ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯁꯨ ꯁꯞꯄꯣꯔꯠ ꯇꯧꯖꯔꯛꯀꯦ ꯑꯗꯨꯒ ꯀꯣꯃꯦꯟꯠ ꯕꯣꯛꯁꯇꯁꯨ ꯈꯪꯍꯟꯕꯤꯔꯛꯑꯣ ꯑꯩ ꯉꯁꯤꯒꯤ ꯊꯥꯂꯤꯁꯦ ꯍꯥꯎꯒꯗ꯭ꯔꯥ ꯍꯥꯎꯔꯣꯏꯗꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯕꯗꯣ ꯑꯗꯣ ꯑꯩꯅ ꯍꯧꯖꯤꯛꯁꯦ ꯔꯦꯗꯤ ꯇꯧꯔꯕꯅꯤꯅ ꯃꯌꯥꯝ ꯆꯥꯅꯕꯒꯤ ꯑꯃꯨꯛ ꯊꯧꯔꯥꯡ ꯇꯧꯔꯒꯦꯕꯀꯣ ꯆꯥꯅꯕꯒꯤꯅꯦ ꯍꯥꯏꯅ ꯑꯩꯅ ꯄꯨꯈꯝꯁꯤꯒ ꯁꯦꯝꯃꯦ ꯆꯥꯅꯕꯒꯤꯅꯦ ꯍꯥꯏꯅ ꯈꯔ ꯆꯥꯛꯁꯦ ꯀꯣꯠꯊꯔꯒ ꯇꯣꯠꯈꯠꯂꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯏꯆꯥꯅꯨꯄꯥꯅ ꯃꯥꯒꯤ ꯄꯨꯈꯝꯗꯤ ꯑꯩꯅ ꯀꯣꯟꯒꯤ ꯄꯨꯈꯝꯗ ꯄꯤꯖꯕꯅꯦꯕꯀꯣ ꯑꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯤꯇꯩꯒꯤ ꯀꯣꯟ ꯄꯨꯈꯝ ꯍꯥꯏꯅꯗ꯭ꯔꯅꯦ ꯑꯗꯣ ꯃꯥꯅ ꯑꯩꯒꯤ ꯊꯥꯂꯤꯁꯦ ꯑꯣꯏꯅ ꯆꯥꯔꯒꯦꯅ ꯍꯥꯏꯕꯗꯒꯤ ꯑꯩꯅ ꯃꯉꯣꯟꯗ ꯑꯃꯨꯛ ꯄꯤꯕꯤꯔꯕ ꯆꯥꯛꯁꯦ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯏꯟꯖꯥꯡ ꯍꯥꯞꯄꯒ ꯇꯣꯠꯈꯠꯂꯒ ꯑꯗꯨꯅꯤ ꯃꯌꯥꯝ ꯏꯆꯥꯅꯨꯄꯥꯁꯨ ꯆꯥꯔꯦ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯨ ꯆꯥꯔꯦ ꯃꯌꯥꯝ ꯌꯥꯝꯅꯁꯨ ꯍꯧꯔꯝꯃꯦ ꯍꯤꯟꯖꯥꯡꯁꯤꯡꯁꯦ ꯍꯤꯟꯖꯥꯡꯒꯤ ꯑꯥꯏꯇꯦꯝꯁꯤꯡꯁꯦ ꯌꯥꯝꯅꯁꯨ ꯍꯥꯎꯔꯦ ꯃꯌꯥꯝꯁꯨ ꯇ꯭ꯔꯥꯏ ꯇꯧꯕꯤꯔꯣ ꯊꯦꯡꯛ ꯌꯨ ꯃꯌꯥꯝ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯣꯏꯅꯗꯤ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁꯤꯗ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯑꯗꯨꯒ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯒꯤ ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯁꯤꯕꯨ ꯁꯣꯏꯗꯅ ꯁꯞꯄꯣꯔꯠ ꯇꯧꯕꯤꯔꯣ ꯑꯩꯁꯨ ꯁꯞꯄꯣꯔꯠ ꯇꯧꯖꯔꯒꯦ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯕꯨ ꯁꯞꯄꯣꯔꯠ ꯇꯧꯕꯤꯔꯤꯕ ꯏꯆꯤꯟ ꯏꯅꯥꯎ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯄꯨꯁꯨ ꯑꯩꯅ ꯑꯃꯨꯛ ꯍꯟꯅ ꯊꯦꯡꯛ ꯌꯨ ꯍꯥꯏꯖꯔꯤ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯨꯅꯤ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯣꯏꯅꯗꯤ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁꯤ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯦ ꯕꯥꯏ ꯃꯌꯥꯝ